श्री दुर्गा संगम मानस परिवार ग्राम पौवारा तुतई जिला दुर्ग छत्तीसगढ़ के नाने नाने लड़का के डहले आप जम्मो झकला सत सत प्रणाम करत हन। जय जोहार हवे सीताराम हवे। आओ आप सबो लले चलथन राम रामायण के गीत संगीत और प्रसंग के एक बार जयकारा के साथ बोल सियावर रामचंद्र की
लखन सिया